तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं अरुण पैगंबर, मोर यूट्यूब चैनल पैगंबर ब्रदर्स में आप जम्मो झन के स्वागत करत हों। अउ हमर बड़े भैया के भी यूट्यूब चैनल हवे महादेवी धुमाल ग्रुप करके, अउ छोटे भाई के भी यूट्यूब चैनल हवे राकेश पैगंबर संगीत करके। तो बिल्कुल वीडियो ला जाके देखो, लाइक करो, शेयर करो अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। अउ संगवारी हो, आज हमन जावत हमन रायपुर, अउ आगू में बैठे हमर नेमी भैया, आप मन जानत हो। अउ साथ में हमर डायरेक्टर सर जी भी हवे, जे अभी गाड़ी चलावत हवे। अउ रायपुर बेबीलोन होटल में माननीय मुख्यमंत्री जी आवत हवे, जे हम जम्मो कलाकार, छत्तीसगढ़ के जतेक कलाकार हे, ओकर मन सन गोठ बात करे बर आवत हवे। तो बस हमन भी वही जावत हवन। अउ आप जम्मो झन ला एक बार अउ याद दिलावत हूँ कि विक्रम भैया के यूट्यूब चैनल हवे, यूट्यूब में बिल्कुल जाओ, देखो भाई के यूट्यूब चैनल महादेवी धुमाल ग्रुप करके, आप बिल्कुल देख सकत हो। अउ राकेश भाई के भी यूट्यूब चैनल हवे पैगंबर ब्रदर्स संगीत करके, तो वोला भी जाके, अरे अरे, तो कुछ नहीं दिखाते, तो वोला भी जाके बिल्कुल वीडियो ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। तो बस संगवारी हो, सफर के मजा लेवत हम धीरे धीरे आगू बढ़त हवन। अउ अभी हम अभनपुर पहुँचने वाला हवन। अउ अभनपुर में हम थोड़ा रुक के चाय पानी पीबो, थोड़ा रेस्ट करबो, ओकर बाद फिर से अपन रद्दा में आगू बढ़बो। अउ बस हम राजधानी रायपुर अभी टच हो गए हवन। अउ अभी हम पचपेड़ी नाका क्रॉस करबो, अउ ओकर बाद जाबो हम वीआईपी रोड में हवे बेबीलोन होटल, वहाँ हवे आयोजन आज के। तो बस धीरे धीरे सफर में आगू बढ़त हन संगवारी हो, तो आप मन भी हमर साथ जुड़े रहो, बने रहो। अभी बहुत कुछ आप मन ला देखे बर मिलही, काबर कि छत्तीसगढ़ के जतेक कलाकार हे, सब वहाँ सकलात हे, सब वहाँ जुरियावत हवे। तो चलो फिर वहीं चलथन हमन। अउ अभी हम सांस्कृतिक विभाग रायपुर में हवन, काबर कि कोई कोई कलाकार यहाँ सकलावत हे अउ कोनो कलाकार तो वहाँ डायरेक्ट पहुँच भी गए हवे। तो बस सब जुरिया के एक साथ जाबो मुख्यमंत्री जी से मिले बर। अउ अब हम होटल में एंट्री करत हवन, धीरे धीरे सब कलाकार आगे पीछे होके पहुँचत हवे। तो हमर मन के अभी एंट्री हो चुके हे, बस जम्मो कलाकार हम जावत हन, नेमी भैया, विक्रम भैया हे, राकेश भाई हे, अउ सर जी तो आगू में हवे, अउ आप मन मोला भी देख सकथो, महू हवं साथ में। अउ अभी हम खावत हन बड़ा, आप देख सकथो, अउ साथ में पियत हन छाछ। बहुत ही अच्छा स्वाद हे, बहुत ही अच्छा लगत हवे। अउ राकेश भाई तो दो प्लेट खा भी डरिस होही। अउ धीरे धीरे करके छत्तीसगढ़ के जतेक कलाकार हे, सबो सकलावत हवे, अउ सब ये व्यंजन के मजा लेवत हवे, हमू मन लेवत हन। अउ अतेक पारदर्शिता के साथ आप देख सकथो, जम्मो कलाकार, न छोटे कलाकार, न बड़े कलाकार, वैसे कोनो कलाकार छोटे या बड़े नहीं होय, तबो आप देख सकथो, सब एक साथ जुरिया के बैठे, बहुत अच्छा लागत हे। अउ हमर छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग पप्पू चंद्राकर जी आप हमर संग बैठे हवे, बहुत मजा आत हवे भैया साथ। तो बस जम्मो कलाकार ला एक साथ यही बहाना में जुरियाए के मौका मिले हे, बहुत अच्छा लागत हवे, बहुत ही अच्छा माहौल हवे यहाँ के, आप देख सकत हो। का स्वागत और अभिनंदन। हमर मुख्यमंत्री जी, सबके चिन्हैया, सबके देखैया, सबके सुनैया आवत हे। अउ आज के दिन खाली खाली कलाकार मन बर दिए हवय। जय जय कलाकार। जय। जय। बहुत ख्यातिनाम सब कलाकार मन यहाँ उपस्थित हा। सब झन के मैं स्वागत करत हूँ, अभिनंदन करत हूँ। कुछ मन तो मोर स्वागत करे बर आए रहिस हे, अउ दरअसल में मैं तुहां मन के स्वागत करे बर तुमन ला बलाया। फिर से आप सबके स्वागत और अभिनंदन। अभी आए हो तो सेल्फी तक खिंचवाऊं। अमेजिंग। मोर संग तो बहुत सेल्फी खिंचवाते हैं, मैं तुहर मन संग सेल्फी खिंचवाऊं। अब सतीश भैया बैठे हैं, भारती बंधु बैठे हैं, ये मन सेल्फी वाला जमाना के नो हे, ये मन जुन्ना कलाकार, ये नवा नवा लइका मन एकदम सब सेल्फी जमाना। लेकिन मोला अच्छा लागी तुहर संग सेल्फी खिंचवाए। लागी भैया। काबर कि पिछले सरकार में करीना कपूर और सलमान खान आते थे। हमर कलाकार मन तो ओकरो बड़े हैं। छत्तीसगढ़ जन राज बने हे, एमे बहुत बड़े योगदान कलाकार मन के। साहित्यकार मन के तो रहिबे करे, राजनेता मन के रहे, लेकिन ओकर से ज्यादा यदि छत्तीसगढ़िया भावना ला उभारे के काम करे, छत्तीसगढ़िया मन के हीन भावना ला खतम करे के कोनो काम करे हे, ये काम यदि व्यापक रूप से यदि छत्तीसगढ़ में हो और सालों साल हो, कोई एक दू दिन के बात नो हे। कलाकार निरंतर अपन प्रहसन के माध्यम से, गम्मत के माध्यम से, सटायर के माध्यम से छत्तीसगढ़ी मिला के गोठियाथे। वो बात ला रेखांकित करे के काम ला करे तो कलाकार होथे। छत्तीसगढ़ के बोली भाखा हे, चाहे सरगुजिया हो, चाहे कुड़ुख हो, सादरी हो, चाहे हमर गोड़ी हो, हल्बी हो, भतरा हो, मुड़िया मारिया हो, अउ ओकर साथ साथ ओकर मन के जेन संगीत हे, ओकर मन के गीत हे, ओकर मन के नृत्य शैली हे, वो सब ला जोड़े के काम, दक्षिण से लेके उत्तर तक, पूरब से लेके पश्चिम तक के जोड़े के काम ला कोनो करे तो कलाकार। हाँ, क्या बात है। चाहे कर्मा हो, ददरिया हो, सुआ हो, चाहे भड़ौनी गीत हो, नहीं? ये साइकिल में चढ़ चढ़ लेके हमारे तो ये दौर ला हम सब देखेन। वही दौर में फिर पंडवानी भी आइस। पंडवानी खूब ऊंचाई पहुंचिस। 1163, 1100 के जान तो बइला ला, गाड़ी ला अलग तीर के निकाल दे रहा। बइला धीरे से राचा ला खोल के फिर बइला ला धर के जाके बस्ती के बाहरी में जाके फांदथे। अउ नाचा देखे, वो उड़तिस ऊपर में, सियान होथे का फिल्म के वापस। तो ऐसे ढंग के हमन नाचा देखे हन। लइका रहे तो हमन छूट मिला ही नहीं। तो ये किस्म से सब हमन ह बचपना हमन बीते हे कलाकार मन के साथ। ओकर बाद तो फिर बड़े-बड़े मंच, सांस्कृतिक कार्यक्रम के दौर रहिस, चंदैनी गोंदा, सोनहा बिहान, ये सब दौर रहिस। सांस्कृतिक रूप से कुछ नाचा मन में कुछ द्व्यर्थी शब्द वगैरह के भी चलन खूब होइस, मतलब ओकर बाद फिर सांस्कृतिक कार्यक्रम के दौर रहिस, अउ ओमे पूरा फिर एक नया शुरुआत पूरा छत्तीसगढ़ में एक आंदोलन के रूप में वो चलिस। अब एकर पिता जब नाचा होय तो खड़े साज चलत रहिसे, मसाल वाला चलत रहिसे, माइक आगे तो मंच आगे, है ना? नहीं तो अच्छा, बड़े बड़े अउ संगवारी हो, अब हमर मुख्यमंत्री जी ह बारी-बारी सबके टेबल में जाके सब कलाकार मन सन गोठ बात करत हवे, अउ मौका मिले तो सबो झन सन सेल्फी भी लेवत हवे। आप मन देख सकथव, हमर काका सेल्फी लेवत हवे। तो बस सबो कलाकार मन सन मेल मिलाप करत हवे अउ सब कलाकार के हाल चाल पूछत हवे कि कौन कलाकार कहाँ ले आहे, कौन सा संस्था के हरे, का कलाकारी करथे, तो ये सब के गोठ बात करत हवे। ठुमरी के माध्यम से माननीय मुख्यमंत्री जी के स्वागत करत हे एक कलाकार दिल से, मन से। अउ हमर कॉमेडी किंग पप्पू भैया अपन अलग ही दुनिया में खोए हवे। बहुत ज्यादा मजा आथे भैया सन जब रहिबो तो बहुत मस्ती मजाक होथे। अउ आज के अवसर म छत्तीसगढ़ के लगभग जम्मो कलाकार आए हवे, चाहे हम फिल्मी दुनिया के बात करन, चाहे लोकमंच के कलाकार के बात करन, बहुत कलाकार आए हे अउ बहुत अच्छा लगत हे ये माहौल ह। अउ जम्मो कलाकार मन सन गोठ बात करत हमर बघेल जी अब हमरो पास आइस हवे, अउ हमरो मन सन गोठ बात करिस हे, हमन ला पूछिस हवे कि कोन-कोन कलाकार कहाँ के हरव करके, तो हम बताहन कि हम सब लोक परिवार के हरन करके, अउ बाकी कलाकार सब अपन-अपन परिचय दिस हवे। तो बस बहुत अच्छा लगिस गोठ बात करके, अउ हम सेल्फी भी ले हवन। आज के दिन ह बहुत ज्यादा यादगार पल बन गे हवे, जेन हम जम्मो कलाकार ला हमेशा याद रही। अउ हम जम्मो कलाकार भी एक दूसरे से मिले हन, गोठ बात करेन, बहुत अच्छा लगिस हे। अउ सब कलाकार हम खाना भी खाए हवन, अउ खाना में बढ़िया एकदम मस्त छत्तीसगढ़ी व्यंजन बने रिहिस हवे। बहुत अच्छा अच्छा मोमेंट आज बिताए हवन। अउ संगवारी हो, हम अभी बाहर आ गए हैं। पीछे में आप देख सकते हो पूरा मीडिया खड़े हवे, तो सब मीडिया सबो झन सन गोठ बात करिस हवे। हमन निकलेन त हमरो मन सन गोठ बात करिस हवे मीडिया। मोर सन ज्यादा करे। तो बस अभी अब काका आही तो ओकर सन गोठ बात करे। हमन अभी बारिश होवत, आप देख सकते हो। नहीं देख सकते। तो मतलब बाहर जाथन, पानी गिरत हे तो थोड़ा टहले बर। अउ काका सन मिल गए, मेल मिलाप करे हन। अउ अउ नेमी भैया ला संग मीडिया वाला मन बातचीत करिस हे, पूछिस भी कि तू बताइस, हम सब अपना अपन इंटरव्यू बतान कि हम लोग के कलाकार हैं ऐसे करके। अउ विक्रम भाई अलग ही बात है। देख लूँ। मैं मोर चैनल के नाम भी बता। देख लूँ। विक्रम भाई अपन चैनल के नाम बताओ का। हाँ, तो मोर चैनल के नाम बताना एक बार। लाइव प्रसारण होही अभी, लाइव प्रसारण। होही ना, तो होही तो दिखबो ना जी। दिखबो भाई। कैसे लगिस आप मन ला? हाँ। तो अभी हम बाहर आ गए हैं। तो बस संगवारी हो, अभी हम काका से मिले ना, वो अपन कलाकार मन के जो भाव है, ओला रखे हवन। कैसे? मैं दो शब्द कुछ बोल सकता हूँ? अरे बिल्कुल बोल सकता हूँ, मैं बोले में। दो शब्द बस बोलना है, बोल सकता हूँ? हाँ। इजाजत होही तो? बिल्कुल, बिल्कुल। भाई ये नहीं बोला, तो व्लॉग में। अउ संगवारी हो, आज के दिन बहुत ही अच्छा रिहिसे। अउ अभी हम घर जावत हन, अउ आप देख सकत हो पानी घलो गिरत हवे, तभो कोई दिक्कत नहीं, हम आराम से जाबो, एंजॉय करत अपन मौसम के मजा लेवत। तो बस हम अभी घर पहुंच गए हवन, अउ बहुत अच्छा लगिस आज के दिन हा। अउ आप मन हा घलो ये वीडियो ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल ला, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखो। तो जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।